जय जोहार संगवारी हो, अभी हो गे हे बिहनिया के बेरा। त बिहनिया बिहनिया हमर घर बारी म काम चलत हे। मोर भाई ह बारी ल खनत हे, अउ मैं चिंटू ल लाए हंव घुमाए बर। तो फिर देखत हे, वो बतात नहीं। अभीच्चे बताएस ना, बता दे। स्पाइडर कहाँ है बेटा? स्पाइडर कहाँ है बेटा? तो बस चिंटू ल मैं ले आए हंव घुमाए बर, वो मेकरा ल देख के खुश रहिस हे। अउ बेंदरा के मारे तो कुछु बाँचे नहीं, लेकिन फेर देखत हन लगा के। अब साग भाजी लगाए के दिन आहे, वो जगह हे त। त एहू वाले वीडियो ल ना मैं बहुत ज़्यादा फास्ट कर डरे रहेंव, लेकिन मोर खुद अच्छा नहीं लगिस हे, बाद म देखे हंव त ओकर बाद फेर से मैं सुधारे हंव। अउ ओरिजिनल वीडियो ह डिलीट हो गे रहिस हे, त भले थोड़ा सा जाए, लेकिन अच्छा से जाए कहिके मैं फिर से बनाए हंव। अउ ये करवा चौथ वाले दिन के जेन पिछला वीडियो गइस हे ना, तेखर जस्ट दूसरा दिन के। त नानू हे उपास, त शॉपिंग करे आए हन। त नानू ह अपन सास बर लेत हे सामान, करवा चौथ बर सास मन ल सिंगार के सब सामान दिए जाथे। त बस ओह खरीदत हे सिंगार के सब सामान अउ अपन पूजा के सामान। त मोर मेर बहुत बड़े अनहोनी हो गिस हे। सब ला तो छोटे से लगही, लेकिन मोर बर बहुत बड़े बात हे। ए मेरा कथा करे बर फोटो ले लिए हे अउ कथा करे बर पुस्तक ले लिए हे अउ चन्नी। त अब आगे ने मेरा करवा ले बर, तहले ही मेर ले मैं चिंटू ल धर ले हूँ अउ एही मेर ले अनहोनी मोर शुरू होही। देख ले, नानू के हाथ म दू ठो पर्स दिखत ना, तो ओमा छोटे वाले पर्स ह मोरे। अउ अभी सब्जी म तो एतके सब्जी हे बस, एखर ले ज़्यादा कोई सब्जी नहीं आथे। तब हमन जाथन रिया मन के घर। तो हमन आए हन रिया मन के घर। अउ चिंटू के होए के बाद पहली बार आए हन। अउ नानू ह अपन शादी के बाद पहली बार आए हे। त मेहंदी लगवाहूँ कहत हे, त मेहंदी रिया लगवाथे तेन मोला अच्छा लगथे, अइसे कहिस हे। त मेहंदी लगवाए बर रिया मन यहाँ आए हे, त अपन सहेली बुलाए हे। त चिंटू के अउ नानू के ए घर म पहली बार, मतलब पहली बार आइन हे इमन ह। अउ मोर साथ अनहोनी होइस हे बोलत हव ना, त सही में बहुत बड़े अनहोनी हो गे मोर बर। अउ ए सुबह वाला वीडियो ए, अउ आज ए करवा चौथ, मतलब एक दिन पहली शॉपिंग करे गे रहेन, अउ दूसरा दिन करवा चौथ हे। त मैं बस अभी सुबह उठ गे हव, अउ बनात हव अपन नाश्ता करे बर रोटी। अउ नानू हर तो उपास हे, त ओह बस मैगी बनाए हे, अउ गोलू बारी ल खनत हे, त ओखर बर नाश्ता पहुँचाए ल गे हे। त अभी तक नहीं बताए हव ना का अनहोनी होए हे तेला, त अब बता देथव। मोर 10 रुपया गंवा गे। बस 10 रुपया, आप मन सोचत हो बस। त 10 रुपया मोर बर बहुत बड़े बात रहिस हे। ओला मैं हा बड़े बात मोर बर एखर सेती हे, काबर कि ओला मैं ह 6-7 साल ले मैं संभाल के रखे रहेंव, काबर कि वो पैसा मोला मिले रहिस हे, अउ ओला मैं संभाल के रखे रहे हव पूरा 6-7 साल ले, अउ 8-9 साल भी हो गिस होही, ओतका के मोला एकदम ध्यान नहीं है। तो ओला मैं ह दूसरा पर्स म रखे रहे हव संभाल के एतका दिन ले, लेकिन पता नहीं कुछ दिन पहली ही मैं ओला अपन जेन पर्स ला मैं हमेशा इस्तेमाल करथव तेन म रख दिए रहेंव, काबर के आसपास म रही त मोला ठीक लगही ऐसे कहिके। अउ बस ओला गंवाना रहिस हे, तेखर वजह से शायद मैं ओला निकाल के अपन दूसरा पर्स म रख लिए हव। अउ नानू ला बोले हव, मैं चिंटू संभाले रहेंव, त वो तो बाहिर म जाबे ना, त कोखरो मेर रहय नहीं, बस मोरेच मेर आयल करथे, त मैं चिंटू ल धर लिए रहेंव। अउ हमला लेना रहिस हे सब्जी, त मैं नानू कहे हव, "नानू तैं ले ले सब्जी, एमा चिल्हर हे, सब्जी लेबे त चिल्हर ज़्यादा काम आथे, त चिल्हर मोर पास हे, त ओखरे ले ले सब्जी" कहिके। अउ बस ओमा सिक्का बहुत सारा रहिस हे एक ठो खंड म, अउ एक ठो खंड म बस ओ 10 रुपया के नोट ला मैं एकदम कोंटा साइड छुपा के रख दिए रहे हव। खैर, अनहोनी होना रहिस हे त हो गे, ओमा ना मोर गलती रहिस हे ना नानू के। मोला लगिस कि ओह बस सिक्का पैसा ल उठाही, जेतका चिल्हर हे तेला, त चिल्हर म तो 10 रुपया के नोट भी आत रहिस हे, त ओह ओही ल देख डरिस, त ओही ल उठा लिस, अउ महूँ बता दँव अइसे कि मोर ध्यान नहीं है अइसे। त बस होना रहिस त हो गे। आज ए करवा चौथ के दिन, त आज भी मोला पता नहीं है, मोला पता चलही दूसरा दिन। त मोला बहुत ज़्यादा दुख होइस हे, बहुत ज़्यादा, काबर कि ओला मैं एतका दिन ले संभाल के रखे रहेंव, 6-7 साल ले, 8 साल ले। त दुख बहुत ज़्यादा हे मोला, लेकिन कोई बात नहीं, जेन होथे तेन अच्छा बर होथे कहिथे। त अभी मैं ह मिर्चा तलहूँ, एला तलेच बर लिए हन, थोड़ा से जे नॉर्मल मिर्ची आथे ओकर से थोड़ा सा बड़े वाले, अउ एकदम ज़्यादा बड़े वाला नइ लन, ओह ज़्यादा हरियइन लगथे, त ओह मज़ा नइ आए। त बस मैं ह कढ़ैया चढ़ा लिए हव, तेल गरम कर लिए हव, अउ अब मिर्चा ला काट के रखे हव, ओला डाल लेहूँ अउ ओला तलहूँ। अउ ज़्यादा नहीं तलना हे एला, काबर के ज़्यादा अच्छा से तला जही ना, त मोला ओतका टेस्ट नहीं आए। अउ मैं ले लिए हव नींबू, अउ बस एला हल्का हल्का बस तलना हे, ताकि एहा हरा दिखय, एकदम ज़्यादा तले हुए मत दिखय। त चूल्हा म बनाबे त कभी आगी ज़्यादा बरथे, कभी कम, त थोड़ा से ज़्यादा हो जाथे। लेकिन ये वाली मिर्ची ना एकदम ज़्यादा तलबे त ओतका स्वाद नहीं आए, बस हल्का हल्का तलाए रहिथे ना, त मस्त लगथे। त नींबू ल मैं निचोड़ के रख लिए हव, अउ अब एह तला गे, त एमा डाल दूहूँ मैं नींबू के रस। अउ अभी मैं हाथ म शूटिंग करत हव ना, त डोलत ज़्यादा हे, त एमा डाल दिए हव मैं नमक, अउ अब नींबू के रस ला डाल दूहूँ, अउ अच्छा से मिला लूहूँ एला, अउ थोड़ा से अउ तल लूहूँ, ताकि एमा जेतका नींबू के पानी हे, वो सोख ले। ओखर बाद बस मैं उतार दूहूँ एला, अउ वीडियो इहें तक के, काबर के मोर मोबाइल स्विच ऑफ हो गिस हे, त आगे के वीडियो नहीं हे।